ఓం శ్రీమాత్రే నమః. ఓం శ్రీ వారాహి దేవ్యై నమః. వైశాఖమాసం పంచమి తిథి. ఈరోజు వారాహిదేవి యొక్క నామాలను పఠించడం వల్ల కోరిన కోరిక సిద్ధిస్తుంది. మరి ఆ నామాలు మనం ఈ వీడియోలో తెలుసుకుందాం. ఐం గ్లౌం ఐం ఓం వారాహ్యై నమః. ఓం వామన్యై నమః. ఓం వామాయై నమః. ఓం బగళాయై నమః. ఓం వాసవ్యై నమః. ఓం వసవే నమః. ఓం వైదేహ్యై నమః. ఓం వీరసువే నమః. ఓం బాలాయై నమః. ఓం వరదాయై నమః. ఓం విష్ణువల్లభాయై నమః. ఓం వందితాయై నమః. ఓం వసుదాయై నమః. ఓం వశ్యాయై నమః. ఓం యాక్తశ్చాయై నమః. ఓం వంచిన్యై నమః. ఓం బలాయై నమః. ఓం వసుంధరాయై నమః. ఓం వీతిహోత్రాయై నమః. ఓం వీతరాగాయై నమః. ఓం విహయస్యై నమః. ఓం సర్వాయై నమః. ఓం ఖనిప్రియాయై నమః. ఓం కామ్యాయై నమః. ఓం కమలాయై నమః. ఓం కాంచన్యై నమః. ఓం రమాయై నమః. ఓం ధూమ్రాయై నమః. ఓం కపాలిన్యై నమః. ఓం వామాయై నమః. ఓం కురుకుల్లాయై నమః. ఓం కళావత్యై నమః. ఓం యామ్యాయై నమః. ఓం ఆగ్నేయై నమః. ఓం ధరాయై నమః. ఓం ధన్యాయై నమః. ఓం ధర్మిణ్యై నమః. ఓం ధ్యానిన్యై నమః. ఓం ధ్రువాయై నమః. ఓం ధృత్యై నమః. ఓం లక్ష్మ్యై నమః. ఓం జయాయై నమః. ఓం తుష్ట్యై నమః. ఓం శక్త్యై నమః. ఓం మేధాయై నమః. ఓం తపస్విన్యై నమః. ఓం వేధసే నమః. ఓం జయాయై నమః. ఓం కృత్యై నమః. ఓం కాంత్యై నమః. ఓం స్వాహాయై నమః. ఓం శాంత్యై నమః. ఓం దమాయై నమః. ఓం రత్యై నమః. ఓం లజ్జాయై నమః. ఓం మత్యై నమః. ఓం స్మృత్యై నమః. ఓం నిద్రాయై నమః. ఓం తంత్రాయై నమః. ఓం గౌర్యై నమః. ఓం శివాయై నమః. ఓం స్వధాయై నమః. ఓం చండ్యై నమః. ఓం దుర్గాయై నమః. ఓం అభయాయై నమః. ఓం భీమాయై నమః. ఓం భాషాయై నమః. ఓం భామాయై నమః. ఓం భయానకాయై నమః. ఓం భూధారాయై నమః. ఓం భయహయై నమః. ఓం భీరవే నమః. ఓం భైరవ్యై నమః. ఓం భంగరాయై నమః. ఓం భట్యై నమః. ఓం ఘూర్ఘురాయై నమః. ఓం ఘోషణాయై నమః. ఓం ఘోరాయై నమః. ఓం ఘోషిణ్యై నమః. ఓం ఘోణసంయుతాయై నమః. ఓం ఘనాయై నమః. ఓం అఘనాయై నమః. ఓం గర్ఘరాయై నమః. ఓం ఘోణయుక్తాయై నమః. ఓం అఘనాసిన్యై నమః. ఓం పూర్వస్థితాయై నమః. ఓం ఆగ్నేయస్థితాయై నమః. ఓం యాతుస్థితాయై నమః. ఓం యామ్యస్థితాయై నమః. ఓం వాయవ్యస్థితాయై నమః. ఓం ఉత్తరస్థితాయై నమః. ఓం వారుణస్థితాయై నమః. ఓం ఐశానస్థితాయై నమః. ఓం ఊర్ధ్వస్థితాయై నమః. ఓం అధస్థితాయై నమః. ఓం పృష్ఠగాయై నమః. ఓం దక్షగాయై నమః. ఓం ఆగ్రగాయై నమః. ఓం వామగాయై నమః. ఓం హృద్గాయై నమః. ఓం నాభిగాయై నమః. ఓం బ్రహ్మరంధ్రగాయై నమః. ఓం అర్కగాయై నమః. ఓం స్వర్గగాయై నమః. ఓం పాతాళగాయై నమః.
ॐ भूमिघायै नमः। ॐ ऐं नमः। ॐ श्रियै नमः। ॐ ह्रियै नमः। ॐ क्लीं नमः। ॐ तीर्थगत्यै नमः। ॐ प्रीत्यै नमः। ॐ धियै नमः। ॐ गिरे नमः। ॐ कलायै नमः। ॐ अव्ययायै नमः। ॐ ऋग्रूपायै नमः। ॐ यजुर्रूपायै नमः। ॐ सामरूपायै नमः। ॐ परायै नमः। ॐ पौत्रिण्यै नमः। ॐ उदुम्बरायै नमः। ॐ गदाधारिण्यै नमः। ॐ असिधारिण्यै नमः। ॐ शक्तिधारिण्यै नमः। ॐ चापधारिण्यै नमः। ॐ इषुधारिण्यै नमः। ॐ शूलधारिण्यै नमः। ॐ चक्रधारिण्यै नमः। ॐ अष्टिधारिण्यै नमः। ॐ जरत्यै नमः। ॐ युवत्यै नमः। ॐ बालायै नमः। ॐ चतुरङ्गबलोत्कटायै नमः। ॐ सत्यायै नमः। ॐ अक्षरायै नमः। ॐ निधये नमः। ॐ नेत्रे नमः। ॐ दात्र्यै नमः। ॐ पौत्र्यै नमः। ॐ परायै नमः। ॐ पटवे नमः। ॐ क्षेत्रज्ञायै नमः। ॐ कम्पिन्यै नमः। ॐ ज्येष्ठायै नमः। ॐ दुरादर्शायै नमः। ॐ धुरन्धरायै नमः। ॐ मालिन्यै नमः। ॐ मानिन्यै नमः। ॐ मात्रे नमः। ॐ माननीयायै नमः। ॐ मनस्विन्यै नमः। ॐ मदोत्कटायै नमः। ॐ मन्युकर्यै नमः। ॐ मनुरूपायै नमः। ॐ मनोजवायै नमः। ॐ मेधस्विन्यै नमः। ॐ मध्यरतायै नमः। ॐ मधुपायै नमः। ॐ मङ्गलायै नमः। ॐ अमरायै नमः। ॐ मायायै नमः। ॐ मात्रे नमः। ॐ आमयहर्यै नमः। ॐ मृडान्यै नमः। ॐ महिलायै नमः। ॐ मृत्यै नमः। ॐ महादेव्यै नमः। ॐ मोहहर्यै नमः। ॐ मञ्जवे नमः। ॐ मृत्युञ्जयायै नमः। ॐ अमलायै नमः। ॐ मांसलायै नमः। ॐ मानवायै नमः। ॐ मुलायै नमः। ॐ महारात्र्यै नमः। ॐ मदालसायै नमः। ॐ मृगाङ्कायै नमः। ॐ मेनकायै नमः। ॐ मान्यायै नमः। ॐ महिषज्ञै नमः। ॐ मदन्तिकायै नमः। ॐ मूर्छापहयै नमः। ॐ मोहपहयै नमः। ॐ मृषापहयै नमः। ॐ मोगापहयै नमः। ॐ मदापहायै नमः। ॐ मृत्योपहयै नमः। ॐ मलापहायै नमः। ॐ सिंहाननायै नमः। ॐ वृक्षाननायै नमः। ॐ महिषाननायै नमः। ॐ व्याघ्राननायै नमः। ॐ मृगाननायै नमः। ॐ क्रोडाननायै नमः। ॐ धुन्यै नमः। ॐ धरिण्यै नमः। ॐ धारिण्यै नमः। ॐ धेनवे नमः। ॐ धारित्यै नमः। ॐ धावन्यै नमः। ॐ दवायै नमः। ॐ धर्मध्वनायै नमः। ॐ ध्यानपरायै नमः। ॐ धनप्रदायै नमः। ॐ धान्यप्रदायै नमः। ॐ धराप्रदायै नमः। ॐ पापनाशिन्यै नमः। ॐ दोषनाशिन्यै नमः। ॐ रिपुनाशिन्यै नमः। ॐ व्याधिनाशिन्यै नमः। ॐ सिद्धिदायिन्यै नमः। ॐ कलारूपिण्यै नमः। ॐ काष्ठारूपिण्यै नमः। ॐ क्षमारूपिण्यै नमः। ॐ पक्षरूपिण्यै नमः। ॐ अहरूपिण्यै नमः। ॐ त्रुटिरूपिण्यै नमः। ॐ श्वासरूपिण्यै नमः। ॐ समृद्धायै नमः। ॐ सुभुजायै नमः। ॐ रौद्र्यै नमः। ॐ राधायै नमः। ॐ रागायै नमः। ॐ रमायै नमः।
ॐ अरण्यै नमः। ॐ रामायै नमः। ॐ रतिप्रियायै नमः। ॐ रुष्टायै नमः। ॐ रक्षिण्यै नमः। ॐ रविमध्यगायै नमः। ॐ रजन्यै नमः। ॐ रमण्यै नमः। ॐ रेवायै नमः। ॐ रङ्किन्यै नमः। ॐ रञ्जिन्यै नमः। ॐ रमायै नमः। ॐ रोषायै नमः। ॐ रोषवत्यै नमः। ॐ रूक्षायै नमः। ॐ करिराज्यप्रदायै नमः। ॐ रतायै नमः। ॐ वृक्षायै नमः। ॐ रूपवत्यै नमः। ॐ रास्यायै नमः। ॐ रुद्राण्यै नमः। ॐ रणपण्डितायै नमः। ॐ गङ्गायै नमः। ॐ यमुनायै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ स्वसवे नमः। ॐ मध्व्यै नमः। ॐ गण्डक्यै नमः। ॐ तुङ्गभद्रायै नमः। ॐ कावेर्यै नमः। ॐ कौशिक्यै नमः। ॐ पटवे नमः। ॐ कट्वायै नमः। ॐ उर्गवत्यै नमः। ॐ चारायै नमः। ॐ सहस्राक्ष्यै नमः। ॐ प्रतर्दनायै नमः। ॐ सर्वज्ञायै नमः। ॐ शाङ्कर्यै नमः। ॐ शास्त्र्यै नमः। ॐ जटाधारिण्यै नमः। ॐ अयोरदायै नमः। ॐ यावन्यै नमः। ॐ सौरभ्यै नमः। ॐ कुब्जायै नमः। ॐ वक्रतुण्डायै नमः। ॐ वधोद्यतायै नमः। ॐ चन्द्रापीडायै नमः। ॐ वेदवेद्यायै नमः। ॐ शङ्किन्यै नमः। ॐ नीललोहितायै नमः। ॐ ध्यानातीतायै नमः। ॐ अपरिच्छेद्यायै नमः। ॐ मृत्युरूपायै नमः। ॐ त्रिवर्गतायै नमः। ॐ अरूपायै नमः। ॐ बहुरूपायै नमः। ॐ नानारूपायै नमः। ॐ नताननायै नमः। ॐ वृषाकपये नमः। ॐ वृषारूढायै नमः। ॐ वृषेश्यै नमः। ॐ वृषवाहनायै नमः। ॐ वृषप्रियायै नमः। ॐ वृषावर्तायै नमः। ॐ वृषपर्वायै नमः। ॐ वृषाकृत्यै नमः। ॐ कोदण्डिन्यै नमः। ॐ नागचूडायै नमः। ॐ चक्षुष्यै नमः। ॐ परमार्दिकायै नमः। ॐ दुर्वासायै नमः। ॐ दुर्गहयै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ दुरावासायै नमः। ॐ दुरारिहायै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ राधायै नमः। ॐ दुःखहन्त्र्यै नमः। ॐ दुराराध्यायै नमः। ॐ दवीयस्यै नमः। ॐ दुरावासायै नमः। ॐ दुष्प्रहस्तायै नमः। ॐ दुष्प्रकम्पायै नमः। ॐ दूरूपिण्यै नमः। ॐ सुवेण्यै नमः। ॐ रमण्यै नमः। ॐ श्यामायै नमः। ॐ मृगतापिन्यै नमः। ॐ व्याधितापिन्यै नमः। ॐ अर्घतापिन्यै नमः। ॐ उग्रायै नमः। ॐ तार्क्ष्यै नमः। ॐ पाशुपत्यै नमः। ॐ कौणप्यै नमः। ॐ कुणपाशनायै नमः। ॐ कपर्दिन्यै नमः। ॐ कामकामायै नमः। ॐ कमनीयायै नमः। ॐ कलोज्ज्वलायै नमः। ॐ कासावहृते नमः। ॐ कारकान्यै नमः। ॐ कम्बुकण्ठ्यै नमः। ॐ कृतागमायै नमः। ॐ कर्कशायै नमः। ॐ कारणायै नमः। ॐ कान्तायै नमः। ॐ कल्पायै नमः। ॐ अकल्पायै नमः। ॐ कटङ्कटायै नमः। ॐ श्मशाननिलयायै नमः। ॐ भिन्नायै नमः। ॐ गजारूढायै नमः। ॐ गजापहायै नमः। ॐ तत्प्रियायै नमः। ॐ तत्परायै नमः। ॐ रायायै नमः। ॐ स्वर्भानवे नमः। ॐ कालवञ्चिन्यै नमः। ॐ शाखायै नमः। ॐ विशाखायै नमः। ॐ गोशाखायै नमः। ॐ शुशाखायै नमः। ॐ शेषशाकिन्यै नमः। ॐ व्यङ्गायै नमः। ॐ शुभङ्गायै नमः।
ॐ वामाङ्गायै नमः। ॐ नीलाङ्गायै नमः। ॐ अनङ्गरूपिण्यै नमः। ॐ साङ्गोपाङ्गायै नमः। ॐ सारङ्गायै नमः। ॐ शुभाङ्गायै नमः। ॐ रङ्गरूपिण्यै नमः। ॐ भद्रायै नमः। ॐ सुभद्रायै नमः। ॐ भद्राक्ष्यै नमः। ॐ सिंहिकायै नमः। ॐ विनतायै नमः। ॐ अदित्यै नमः। ॐ हृद्यायै नमः। ॐ अवध्यायै नमः। ॐ सुपद्यायै नमः। ॐ गद्यप्रियायै नमः। ॐ पद्यप्रियायै नमः। ॐ प्रसवे नमः। ॐ चर्चिकायै नमः। ॐ भोगवत्यै नमः। ॐ अम्बायै नमः। ॐ सारस्यै नमः। ॐ शबर्यै नमः। ॐ नट्यै नमः। ॐ योगिन्यै नमः। ॐ पुष्कलायै नमः। ॐ अनन्तायै नमः। ॐ परायै नमः। ॐ साङ्ख्यायै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ निम्नगायै नमः। ॐ निम्ननाभ्यै नमः। ॐ सहिष्णवे नमः। ॐ जागृत्यै नमः। ॐ लिप्यै नमः। ॐ दमयन्त्यै नमः। ॐ दमायै नमः। ॐ दण्डायै नमः। ॐ उद्दण्डिन्यै नमः। ॐ दारदायिकायै नमः। ॐ दीपिन्यै नमः। ॐ दाविन्यै नमः। ॐ दात्यै नमः। ॐ दक्षकन्यायै नमः। ॐ दम्यायै नमः। ॐ दरधे नमः। ॐ दाहिन्यै नमः। ॐ द्रविण्यै नमः। ॐ दार्ध्वै नमः। ॐ दण्डिन्यै नमः। ॐ दण्डनायिकायै नमः। ॐ दानप्रियायै नमः। ॐ दोषहर्त्यै नमः। ॐ दुःख आशिन्यै नमः। ॐ दारिद्र्यनाशिन्यै नमः। ॐ दोषदायै नमः। ॐ दोषकृते नमः। ॐ दोग्ध्यै नमः। ॐ दोहत्यै नमः। ॐ देविकायै नमः। ॐ अधनायै नमः। ॐ दर्वीकर्यै नमः। ॐ दुर्वलितायै नमः। ॐ दुर्युगायै नमः। ॐ अद्वयवादिन्यै नमः। ॐ चरायै नमः। ॐ अचरायै नमः। ॐ अनन्तायै नमः। ॐ वृष्ट्यै नमः। ॐ उन्मत्तायै नमः। ॐ कमलायै नमः। ॐ अलसायै नमः। ॐ तारिण्यै नमः। ॐ तारकान्तरायै नमः। ॐ परमात्मने नमः। ॐ अब्जलोचनायै नमः। ॐ इन्दवे नमः। ॐ हिरण्यकवचायै नमः। ॐ व्यवस्थायै नमः। ॐ व्यवसायिकायै नमः। ॐ ईशनन्दायै नमः। ॐ नद्यै नमः। ॐ नाग्यै नमः। ॐ यक्षिण्यै नमः। ॐ सर्पिण्यै नमः। ॐ वर्यै नमः। ॐ सुधायै नमः। ॐ सुरायै नमः। ॐ विश्वसहायै नमः। ॐ सुवर्णायै नमः। ॐ अङ्गदधारिण्यै नमः। ॐ जनन्यै नमः। ॐ प्रीतिभागेश्यै नमः। ॐ साम्राज्ञै नमः। ॐ संविदे नमः। ॐ उत्तमायै नमः। ॐ अमेयायै नमः। ॐ अरिष्टदमन्यै नमः। ॐ पिङ्गळायै नमः। ॐ लिङ्गधारिण्यै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ प्लाविन्यै नमः। ॐ हलायै नमः। ॐ बृहते नमः। ॐ ज्योतिषे नमः। ॐ उरुक्रमायै नमः। ॐ सुप्रतीकायै नमः। ॐ सुग्रीवायै नमः। ॐ हव्यवाहायै नमः। ॐ प्रलापिन्यै नमः। ॐ नभस्यायै नमः। ॐ माधव्यै नमः। ॐ ज्येष्ठायै नमः। ॐ शिशिरायै नमः। ॐ ज्वालिन्यै नमः। ॐ रुच्यै नमः। ॐ शुक्लायै नमः। ॐ शुक्रायै नमः। ॐ शुचायै नमः। ॐ शोकायै नमः। ॐ शुक्यै नमः। ॐ भेक्ष्यै नमः। ॐ पिक्यै नमः। ॐ भक्ष्यै नमः। ॐ वृषदस्वायै नमः। ॐ नभोयोन्यै नमः। ॐ सुप्रतीकायै नमः। ॐ विभावर्यै नमः। ॐ गर्वितायै नमः। ॐ गुर्विण्यै नमः। ॐ गण्यायै नमः।
ॐ गुरवे नमः ॐ गुरुधर्यै नमः ॐ गयायै नमः ॐ गन्धर्व्यै नमः ॐ गणिकायै नमः ॐ गुन्द्रायै नमः ॐ गारुड्यै नमः ॐ गोपिकायै नमः ॐ अग्रगायै नमः ॐ गणेश्यै नमः ॐ गामिन्यै नमः ॐ गन्तायै नमः ॐ गोपतये नमः ॐ गन्धिन्यै नमः ॐ गव्यै नमः ॐ गर्जितायै नमः ॐ गानन्यै नमः ॐ गोनायै नमः ॐ गोरक्षायै नमः ॐ गोविदां नमः ॐ ग्रातिक्यै नमः ॐ ग्रतिकृते नमः ॐ गोष्ठ्यै नमः ॐ गर्भरूपायै नमः ॐ गुणेशिन्यै नमः ॐ पारस्कर्यै नमः ॐ पाञ्चनदायै नमः ॐ बहुरूपायै नमः ॐ विरूपिकायै नमः ॐ ऊहायै नमः ॐ व्यूहायै नमः ॐ दुरूहयै नमः ॐ सम्मोहयै नमः ॐ मोहहरिण्यै नमः ॐ यज्ञविग्रहिण्यै नमः ॐ यज्ञायै नमः ॐ यायजूकायै नमः ॐ यशस्विन्यै नमः ॐ अग्निष्टोमायै नमः ॐ अत्यग्निष्टोमायै नमः ॐ वाजपेयायै नमः ॐ षोडश्यै नमः ॐ पुण्डरीकायै नमः ॐ अश्वमेधायै नमः ॐ राजसूयायै नमः ॐ नाभसायै नमः ॐ स्विष्टकृते नमः ॐ बहवे नमः ॐ सौवर्णायै नमः ॐ गोसवायै नमः ॐ महाव्रतायै नमः ॐ विश्वजिते नमः ॐ ब्रह्मयज्ञायै नमः ॐ प्राजापत्यायै नमः ॐ शिलायावायै नमः ॐ अश्वक्रान्तायै नमः ॐ रथक्रान्तायै नमः ॐ विष्णुक्रान्तायै नमः ॐ विभावसे नमः ॐ सूर्यक्रान्तायै नमः ॐ गजक्रान्तायै नमः ॐ बलिभीते नमः ॐ नागयज्ञकायै नमः ॐ सावित्र्यै नमः ॐ अर्धसावित्र्यै नमः ॐ सर्वतोभद्रवारुणायै नमः ॐ आदित्यमायायै नमः ॐ गोदोहायै नमः ॐ गवामायायै नमः ॐ मृगामायायै नमः ॐ सर्पमायायै नमः ॐ कालपिञ्जायै नमः ॐ कौण्डिन्यायै नमः ॐ उपनागाहलायै नमः ॐ अग्निविदे नमः ॐ द्वादशाहस्वायै नमः ॐ उपांशवे नमः ॐ सोमायै नमः ॐ विधायै नमः ॐ हनायै नमः ॐ अश्वप्रतिग्रहायै नमः ॐ वर्हिरथायै नमः ॐ अभ्युदयायै नमः ॐ बुद्ध्यै नमः ॐ राजे नमः ॐ सर्वस्वदक्षिणायै नमः ॐ दीक्षायै नमः ॐ सोमाख्यायै नमः ॐ समिदह्वयायै नमः ॐ कटायनायै नमः ॐ गोदोहायै नमः ॐ स्वाहकारायै नमः ॐ तनूनपाते नमः ॐ दण्डायै नमः ॐ पुरुषायै नमः ॐ मेधायै नमः ॐ श्येनायै नमः ॐ वज्रायै नमः ॐ इषवे नमः ॐ यमायै नमः ॐ अङ्गिरसे नमः ॐ कङ्कभेरुण्डायै नमः ॐ चन्द्रायणपरायणायै नमः ॐ ज्योतिष्ठोमायै नमः ॐ गुदायै नमः ॐ दर्शायै नमः ॐ नन्द्याख्यायै नमः ॐ पौर्णमासिकायै नमः ॐ गजप्रतिग्रहायै नमः ॐ रात्यै नमः ॐ सौरभायै नमः ॐ शाङ्कलायनायै नमः ॐ सौभाग्यकृते नमः ॐ कारीशायै नमः ॐ बैदलायनायै नमः ॐ रामठायै नमः ॐ शोचिष्कार्यै नमः ॐ नाचिकेतायै नमः ॐ शान्तिकृते नमः ॐ पृष्टिकृते नमः ॐ वैनतेयायै नमः ॐ उच्चाटनायै नमः ॐ वशीकरणायै नमः ॐ मारणायै नमः ॐ त्रैलोक्यमोहनायै नमः ॐ वीरायै नमः ॐ कन्दर्पबलशातनायै नमः
ॐ शङ्खचूडायै नमः। ॐ गजच्छायायै नमः। ॐ रौद्रक्यायै नमः। ॐ विष्णुविक्रमायै नमः। ॐ भैरव्यै नमः। ॐ कवहक्यायै नमः। ॐ अवभृतायै नमः। ॐ अष्टकपालकायै नमः। ॐ श्रौषट् नमः। ॐ वौषट् नमः। ॐ वषट्करायै नमः। ॐ पाकसंस्थायै नमः। ॐ परिसृत्यै नमः। ॐ चयनायै नमः। ॐ नरमेधायै नमः। ॐ कारिण्यै नमः। ॐ रत्नदानिकायै नमः। ॐ सौत्रामण्यै नमः। ॐ वारुन्दायै नमः। ॐ बर्हस्पत्यायै नमः। ॐ बलङ्गमायै नमः। ॐ प्रचेतसे नमः। ॐ सर्वसत्रायै नमः। ॐ गजमेधायै नमः। ॐ करम्भकायै नमः। ॐ हविः संस्थायै नमः। ॐ सोमसंस्थायै नमः। ॐ पाकसंस्थायै नमः। ॐ गरुत्मत्यै नमः। ॐ सत्यायै नमः। ॐ सूर्यायै नमः। ॐ चमसायै नमः। ॐ सृचे नमः। ॐ स्रुवायै नमः। ॐ उलूखलायै नमः। ॐ मेक्षण्यै नमः। ॐ चपलायै नमः। ॐ मन्थन्यै नमः। ॐ मेढ्यै नमः। ॐ यूपायै नमः। ॐ प्राग्वंशायै नमः। ॐ कुञ्चिकायै नमः। ॐ रश्मये नमः। ॐ अंशवे नमः। ॐ दोभ्यायै नमः। ॐ वारुणोदायै नमः। ॐ पह्यै नमः। ॐ कुतायै नमः। ॐ आप्तोर्यमायै नमः। ॐ द्रोणकलशायै नमः। ॐ मैत्रावरुणायै नमः। ॐ आश्विनायै नमः। ॐ पात्निवतायै नमः। ॐ मत्यै नमः। ॐ हरियोजनायै नमः। ॐ प्रतिप्रस्थाननायै नमः। ॐ शुक्रायै नमः। ॐ सामिधेन्यै नमः। ॐ समिध्यै नमः। ॐ समायै नमः। ॐ ह्रोत्रे नमः। ॐ अध्वर्यवे नमः। ॐ उद्गात्रे नमः। ॐ नेत्रे नमः। ॐ त्वष्ट्रे नमः। ॐ योत्रिकायै नमः। ॐ आग्निद्रायै नमः। ॐ अच्छावकायै नमः। ॐ अष्टावचे नमः। ॐ ग्रावस्तुते नमः। ॐ प्रतर्दकायै नमः। ॐ सुब्रह्मण्यायै नमः। ॐ ब्राह्मणायै नमः। ॐ मैत्रावरुणायै नमः। ॐ वारुणायै नमः। ॐ प्रस्तोत्रे नमः। ॐ प्रतिप्रस्तात्रे नमः। ॐ यजमानायै नमः। ॐ ध्रुवन्त्रिकायै नमः। ॐ आमिक्षायै नमः। ॐ वृषदाध्यायै नमः। ॐ हव्यायै नमः। ॐ कव्यायै नमः। ॐ चरवे नमः। ॐ पयसे नमः। ॐ जुहुते नमः। ॐ उपभृते नमः। ॐ ब्रह्मणे नमः। ॐ त्रय्यै नमः। ॐ त्रेतायै नमः। ॐ तरस्विन्यै नमः। ॐ पुरोडाशायै नमः। ॐ पशुकर्षायै नमः। ॐ प्रोक्षण्यै नमः। ॐ ब्रह्मयज्ञिन्यै नमः। ॐ अग्निजिह्वायै नमः। ॐ दर्भरोमायै नमः। ॐ ब्रह्मशीर्षायै नमः। ॐ महोदर्यै नमः। ॐ अमृताप्राशिकायै नमः। ॐ नारायण्यै नमः। ॐ नग्नायै नमः। ॐ दिगम्बरायै नमः। ॐ ओंकारिण्यै नमः। ॐ चतुर्वेदरूपायै नमः। ॐ श्रुत्यै नमः। ॐ अनुल्भणायै नमः। ॐ अष्टादशभुजायै नमः। ॐ रम्भायै नमः। ॐ सत्यायै नमः। ॐ गगनचारिण्यै नमः। ॐ भीमवक्त्रायै नमः। ॐ महावक्त्रायै नमः। ॐ कीर्त्यै नमः। ॐ आकृष्णपिङ्गळायै नमः। ॐ कृष्णमूर्धायै नमः। ॐ महामूर्धायै नमः। ॐ घोरमूर्धायै नमः। ॐ भयाननायै नमः। ॐ घोराननायै नमः। ॐ घोरजिह्वायै नमः। ॐ घोररावायै नमः। ॐ महाव्रतायै नमः। ॐ दीप्तस्यायै नमः। ॐ दीप्तनेत्रायै नमः। ॐ चण्डप्रहरणायै नमः। ॐ जट्यै नमः। ॐ सुरभ्यै नमः। ॐ सौलभ्यै नमः। ॐ वीच्यै नमः। ॐ छायायै नमः। ॐ सन्ध्यायै नमः।
ॐ मांसलायै नमः। ॐ कृष्णायै नमः। ॐ कृष्णाम्बरायै नमः। ॐ कृष्णसार्घिन्यै नमः। ॐ कृष्णवल्लभायै नमः। ॐ त्रासिन्यै नमः। ॐ मोहिन्यै नमः। ॐ द्वेष्यायै नमः। ॐ मृत्युरूपायै नमः। ॐ भयापहायै नमः। ॐ भीषणायै नमः। ॐ दानवेन्द्राज्ञयै नमः। ॐ कल्पकर्त्यै नमः। ॐ क्षयंकर्यै नमः। ॐ अभयायै नमः। ॐ पृथिव्यै नमः। ॐ साध्व्यै नमः। ॐ कौशिन्यै नमः। ॐ व्याधिहयै नमः। ॐ जन्महयै नमः। ॐ अक्षोभ्यायै नमः। ॐ आह्लादिन्यै नमः। ॐ कन्यायै नमः। ॐ पवित्रायै नमः। ॐ रोपिण्यै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ कन्यादेव्यै नमः। ॐ सुरादेव्यै नमः। ॐ भीमादेव्यै नमः। ॐ मदन्तिकायै नमः। ॐ शाकम्भर्यै नमः। ॐ महाश्वेतायै नमः। ॐ धूम्रायै नमः। ॐ धूम्रेश्वर्यै नमः। ॐ ईश्वर्यै नमः। ॐ वीरभद्रायै नमः। ॐ महाभद्रायै नमः। ॐ महादेव्यै नमः। ॐ महासूर्यै नमः। ॐ श्मशानवासिन्यै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ चितिसंस्थायै नमः। ॐ चितिप्रियायै नमः। ॐ कपालहस्तायै नमः। ॐ कट्वाङ्ग्यै नमः। ॐ खड्गिन्यै नमः। ॐ शूलिन्यै नमः। ॐ हल्यै नमः। ॐ कान्तारिण्यै नमः। ॐ महायोग्यै नमः। ॐ योगमार्गायै नमः। ॐ युगग्रहायै नमः। ॐ धूम्रकेतवे नमः। ॐ महास्यायै नमः। ॐ आयुषे नमः। ॐ युगानां परिवर्तिन्यै नमः। ॐ अङ्गारिण्यै नमः। ॐ अङ्कुशकरायै नमः। ॐ घण्टावर्णायै नमः। ॐ चक्रिण्यै नमः। ॐ वेताళ్यै नमः। ॐ ब्रह्मवेताళ్यै नमः। ॐ महावेताళिकायै नमः। ॐ विद्याराज्ञै नमः। ॐ मोहराज्ञै नमः। ॐ महाराज्ञै नमः। ॐ महोदर्यै नमः। ॐ भूतायै नमः। ॐ भव्यायै नमः। ॐ भविष्यायै नमः। ॐ साङ्ख्यायै नमः। ॐ योगायै नमः। ॐ तपसे नमः। ॐ दमायै नमः। ॐ आध्यात्मायै नमः। ॐ अधिदेवायै नमः। ॐ अधिभूतायै नमः। ॐ अंशायै नमः। ॐ घण्टारवायै नमः। ॐ विरूपाक्ष्यै नमः। ॐ शिखिविधे नमः। ॐ श्रीचयप्रियायै नमः। ॐ खड्गहस्तायै नमः। ॐ शूलहस्तायै नमः। ॐ गदाहस्तायै नमः। ॐ महिषासुरमर्दिन्यै नमः। ॐ मातङ्ग्यै नमः। ॐ मत्तमातङ्ग्यै नमः। ॐ कौशिक्यै नमः। ॐ ब्रह्मवादिन्यै नमः। ॐ उग्रतेजसे नमः। ॐ सिद्धसेनायै नमः। ॐ जृम्भिण्यै नमः। ॐ मोहिन्यै नमः। ॐ जयायै नमः। ॐ विजयायै नमः। ॐ विनतायै नमः। ॐ कद्रवे नमः। ॐ दात्र्यै नमः। ॐ विदात्र्यै नमः। ॐ विक्रान्तायै नमः। ॐ ध्वस्तायै नमः। ॐ मूर्छायै नमः। ॐ मूर्छान्यै नमः। ॐ दमन्यै नमः। ॐ धर्मिण्यै नमः। ॐ दम्यायै नमः। ॐ छेदिन्यै नमः। ॐ तापिन्यै नमः। ॐ तप्यै नमः। ॐ बन्धिन्यै नमः। ॐ बाधिन्यै नमः। ॐ बन्धायै नमः। ॐ बोधातीतायै नमः। ॐ बुधप्रियायै नमः। ॐ हरिण्यै नमः। ॐ हरिण्यै नमः। ॐ हन्त्यै नमः। ॐ धरिण्यै नमः। ॐ धारिण्यै नमः। ॐ धरायै नमः। ॐ विसाधिन्यै नमः। ॐ साधिन्यै नमः। ॐ सन्ध्यायै नमः। ॐ सङ्गोपन्यै नमः। ॐ प्रियायै नमः। ॐ रेवत्यै नमः। ॐ कालकर्ण्यै नमः। ॐ सिद्ध्यै नमः। ॐ लक्ष्म्यै नमः। ॐ अरुन्धत्यै नमः। ॐ धर्मप्रियायै नमः। ॐ धर्मरत्यै नमः। ॐ धर्मिष्ठायै नमः। ॐ धर्मचारिण्यै नमः। ॐ व्यूष्ट्यै नमः। ॐ ख्यात्यै नमः। ॐ सिनीवाल्यै नमः। ॐ कुह्व्यै नमः। ॐ ऋतुमत्यै नमः।
ఓం మృత్యై నమః ఓం త్వాష్ట్రై నమః ఓం వైరోచన్యై నమః ఓం మైత్ర్యై నమః ఓం నీరజాయై నమః ఓం కైటభేశ్వర్యై నమః ఓం బ్రహ్మణ్యై నమః ఓం బ్రాహ్మణ్యై నమః ఓం భ్రామాయై నమః ఓం భ్రమర్యై నమః ఓం బ్రాహ్మర్యై నమః ఓం భ్రమాయై నమః ఓం నిష్కళాయై నమః ఓం కలహాయై నమః ఓం నీతాయై నమః ఓం కౌలాకారాయై నమః ఓం కళేబరాయై నమః ఓం విద్యుజ్జిహ్వాయై నమః ఓం వర్షిణ్యై నమః ఓం హిరణ్యాక్షానిపాతిన్యై నమః ఓం జితకామాయై నమః ఓం కామృగాయాయై నమః ఓం కోలాయై నమః ఓం కల్పాంగిన్యై నమః ఓం కలాయై నమః ఓం ప్రధానాయై నమః ఓం తారకాయై నమః ఓం తారాయై నమః ఓం హితాత్మనే నమః ఓం హితభేదిన్యై నమః ఓం దురక్షరాయై నమః ఓం పరబ్రహ్మణే నమః ఓం మహాదానాయై నమః ఓం మహాహవాయై నమః ఓం వారుణ్యై నమః ఓం యరుణ్యై నమః ఓం వాణ్యై నమః ఓం వీణాయై నమః ఓం వేణ్యై నమః ఓం విహంగమాయై నమః ఓం మోదప్రియాయై నమః ఓం మోదకిన్యై నమః ఓం ప్లవన్యై నమః ఓం ప్లావిన్యై నమః ఓం ప్లూత్యై నమః ఓం అజరాయై నమః ఓం లోహితాయై నమః ఓం లాక్షాయై నమః ఓం ప్రతప్తాయై నమః ఓం విశ్వభోజిన్యై నమః ఓం మనసే నమః ఓం బుద్ధ్యై నమః ఓం అహంకారాయై నమః ఓం క్షేత్రజ్ఞాయై నమః ఓం క్షేత్రపాలికాయై నమః ఓం చతుర్వేదాయై నమః ఓం చతుర్భారాయై నమః ఓం చతురంతాయై నమః ఓం చరుప్రియాయై నమః ఓం చర్విణ్యై నమః ఓం చోరిణ్యై నమః ఓం చార్యై నమః ఓం శాంకర్యై నమః ఓం చర్మభైరవ్యై నమః ఓం నిర్లేపాయై నమః ఓం నిష్ప్రపంచాయై నమః ఓం ప్రశాంతాయై నమః ఓం నిత్యవిగ్రహాయై నమః ఓం స్తవ్యాయై నమః ఓం స్తవప్రియాయై నమః ఓం వ్యాళాయై నమః ఓం గురవే నమః ఓం ఆశ్రితవత్సలాయై నమః ఓం నిష్కళంకాయై నమః ఓం నిరాలంబాయై నమః ఓం నిర్ద్వంద్వాయై నమః ఓం నిష్పరిగ్రహాయై నమః ఓం నిర్గుణాయై నమః ఓం నిర్మలాయై నమః ఓం నిత్యాయై నమః ఓం నిరీహయై నమః ఓం నిరఘాయై నమః ఓం నవాయై నమః ఓం నిరింద్రియాయై నమః ఓం నిరాభాసాయై నమః ఓం నిర్మోహాయై నమః ఓం నీతినాయికాయై నమః ఓం నిరిందనాయై నమః ఓం నిష్కళాయై నమః ఓం లీలాకారాయై నమః ఓం నిరామయాయై నమః ఓం ముండాయై నమః ఓం విరూపాయై నమః ఓం వికృతాయై నమః ఓం పింగళాక్షై నమః ఓం గుణోత్తరాయై నమః ఓం పద్మగర్భాయై నమః ఓం మహాగర్భాయై నమః ఓం విశ్వగర్భాయై నమః ఓం విలక్షణాయై నమః ఓం పరమాత్మనే నమః ఓం పరేశాన్యై నమః ఓం పరాయై నమః ఓం పారాయై నమః ఓం పరంతపాయై నమః ఓం సంసారసేతవే నమః ఓం క్రూరాక్ష్యై నమః ఓం మూర్ఛాముక్తాయై నమః ఓం మనుప్రియాయై నమః ఓం విశ్వయాయై నమః ఓం దుర్జయాయై నమః ఓం దక్షాయై నమః ఓం ధనుహంత్ర్యై నమః ఓం దయాలయాయై నమః ఓం పరబ్రహ్మణే నమః ఓం ఆనందరూపాయై నమః ఓం సర్వసిద్ధివిధాయిన్యై నమః ఇతి శ్రీ వారాహి సహస్రనామావళి సంపూర్ణం. నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, సబ్స్క్రైబ్ చేయండి.